बलरामपुर जिला म भाजपा के सदस्यता अभियान बर मंडल स्टाफ के होइस बैठक। कार्यकर्ता मन ला बूथ म जाके नवा सदस्य बनाए बर दे गिस प्रशिक्षण। बलरामपुर जिला में भारतीय जनता पार्टी के सदस्यता अभियान शुरू हो गए हे। काफी तेज गति से कार्यकर्ता मन एमा शामिल होकर के लगातार नवा सदस्य बनाए के काम में जुटे हुए हे। 10 साल के बाद भाजपा के सांसद यहाँ स्थानीय पदाधिकारी और कार्यकर्ता मन संग मिल करके सदस्यता अभियान में शामिल हो गए हे। भाजपा के जिला अध्यक्ष के नेतृत्व में लगातार सभी मंडल में बैठक करके सदस्यता अभियान ला गति दे ऊपर भी विचार करे जात हे। ये मौका में भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय नेतृत्व डहार ले जैसे मार्गदर्शन मिले हे, ओखरे अनुसार सदस्यता अभियान ला अलग-अलग विकास खंड, मंडल और गांव के स्तर में, बूथ स्तर में भी संचालित करे जात हे। जिला में 630 बूथ में सदस्य जोड़े के लक्ष्य रखे गए हे, जेमा से करीब 1.5 लाख नवा सदस्य जोड़े के लक्ष्य के तहत अभी तक काफी हद तक अभियान पूरा हो चुके हे। ए संबंध में भाजपा के बलरामपुर जिला इकाई के अध्यक्ष पदाधिकारी मन के बैठक म किहिन कि नवा सदस्य युवा मतदाता मन ला जोड़े में पार्टी के विशेष ध्यान हे। जिला अध्यक्ष ओम प्रकाश जायसवाल ह बताइन कि 2014 में जो सदस्यता अभियान शुरू होए रहिस हे, एक दशक के बाद अब भी सदस्यता अभियान में काफी बड़े लक्ष्य हे और ये बीच में भाजपा के जनाधार में काफी विस्तार भी होए हे। भारतीय जनता पार्टी के राष्ट्रीय नेतृत्व के द्वारा पूरे देश में सदस्यता अभियान को पर्व के रूप में मनाया जा रहा है। और पिछले दिनों भारतीय जनता पार्टी के प्रदेश कार्यालय में हम लोग का बैठक हुआ था और उसमें सभी जिला के पदाधिकारी, जिला के अध्यक्ष शामिल हुए थे। हमको भी शामिल होने का सौभाग्य मिला था। और उसमें निर्देश दिया गया है कि प्रत्येक बूथ में 200 सदस्य भारतीय जनता पार्टी के बनाना है। 2014 में सदस्यता अभियान चला था और आज के इस डेट में सभी सदस्य का, भारतीय जनता पार्टी के सभी सदस्यों का सदस्यता समाप्त हो गया है। 10 वर्षों के बाद पुनः सभी लोगों को, सभी पदाधिकारियों को, विधायक, सांसद, सभी भारतीय जनता पार्टी के जो जुड़े हुए पदाधिकारी हैं, सभी लोग को पुनः सदस्य बनना है और अधिक से अधिक लोगों को सदस्यता बनाना है। और इसीलिए प्रत्येक बूथ में 200 सदस्य बनाने का लक्ष्य भारतीय जनता पार्टी के प्रदेश नेतृत्व द्वारा दिया गया है। उनकर कहना रहिस कि आने वाला एक महीना तक के भाजपा के सदस्य अभियान में बढ़ोतरी करके अवइया विधानसभा, लोकसभा चुनाव के संगे संग स्थानीय चुनाव में भी भाजपा ला जीत हासिल करे के लक्ष्य ला हासिल करना जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।